presented by Chunchun Kumar Yadav Official. Presented by Abhishek Yadav Presents. सखी सोइला के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। सखी सोइला के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। कि जब घुसता रस चूसता वो जब घुसता रस चूसता रोज के आदत धरवले हे बा। कि सखी सोइला के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। ये सखी सोइया के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। कि जब घुसता रस चूसता वो जब घुसता रस चूसता रोज के आदत धरवले हे बा। ये सखी सोइया के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। Presented by Abhishek Yadav Presents. आप सुन रहे हैं डीजे उमेश presented by Chunchun Kumar Yadav Official. किसनिया पोसले हे बारे घोसले हे उम्मीद हलारे हो खोजिया रे पनुया रे हे करे हे हलारे घुसेला भीतरी तो सीतरी ई छोरा रे ई छोरा रे ई छोरा रे सैया पोसले बाबे घोसले हे ओमे देहलरे हो खोजिया रे पनुया रे हे करे देहलरे घुसेला भीतरी तो सीतरी ई छोरा रे ई छोरा रे ई छोरा रे सखी बड़ी लहरे लामुआ नाना बहरे लागे राई लगवले हे बा। ई सखी सोइया के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। कि सखी सोइया के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। चुनचुन कुमार यादव ऑफिशियल मरवा पाकर Abhishek Yadav Presents Marwa Packer. आप सुन रहे हैं डीजे उमेश Abhishek Yadav Presents Marwa Packer. करे गति भैलयती बड़ी सजले बा। हो सारी मोर हारी के समझले बा। माने न बात रात जो बना ई दबले बा ई दबले बा ई दबले बा। करे गति भैलयती बड़ी सजले बा। हारी सारी मोर हारी के समझले बा। माने न बात रात जो बना ई दबले बा ई दबले बा ई दबले बा। सनी कुमार के का कहीं सखी रे चुनचुन सिखवले बा। ई सखी सोइया के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। सखी सोइया के सुगा लुगा में हमारा खोता बनवले हे बा। कि जब घुसता रस चूसता वो जब घुसता रस
घुसता रोज के आदत धरब रेबा कि सखी सोनिया के सुगा लुगा में हमारा खोता बनब रेबा ये सखी सोनिया के सुगा लुगा में हमारा खोता बनब रेबा कि जब घुसता रस चूसता हो जब घुसता रस चूसता रोज के आदत धरब रेबा सखी सोनिया के सुगा लुगा में हमारा खोता बनब रेबा। चुन चुन कुमार अभिषेक यादव प्रेजेंट मारवा।